सांगड़ में जाली डोमिसाइल खिलाफ जिले के मुतासिर शागिर्दान पारा सैयद कुर्बान अली शाह की अगवानी मुसलसल जदोजहद कामयाबी हासिल करे वरती। डीसी ऑफिस में सैयद कुर्बान शाह पारा ऐलान धड़े की शुरुआत में ही डीसी सांगड़ धरने की अगवानी कंदड़ सैयद कुर्बान शाह, गुलाम मुस्तफ़ा निज़ामानी अली नौशर, एडवोकेट ताहिर हुसैन शर बेन के गालिन के लिए आशिक कई। जै बाद 1 कलाक की गालिन का डीसी सांगड़ पारा मामले की मुकम्मल छंड छाण वाली कमेटी पारा तैयार कल जांच रिपोर्ट मीडिया आडू रखंदे बुधायो वियो त 70 शकी डोमिसाइलन की छंड छाण कई वही है, जिन में 6 डोमिसाइल अड़ा ज़ाहिर थिया जेके गलत मालूमात और कूड़ के बुनियाद पर जारी किया विया। इन करे हाणे ज़िले कमेटी उन्हनि डोमिसाइलन के रद्द करण की सिफारिश करे रिपोर्ट कमिश्नर बेनज़ीराबाद ॾांहुं मोकिलींदी, जंहिंखे उम्मीद है त रद्द कयो वेंदो। 7 खां 8 डोमिसाइल अहिड़ा आहिनि जेके शकी नज़र आया। उन्हनि 7 डोमिसाइलनि मां 70 मां जेके 7 हुया उन जी असां जेके शकी ज़ाहिर थिया उन जी असां स्क्रूटनी कई, छो त असांखे इहो बि ॾिसणो आहे त कंहिंसां नाइंसाफ़ी न थिए, ॿिन्ही धुरियुनि सां न थिए। जेको डोमिसाइल वठण वारो आहे उन सां बि नाइंसाफ़ी न थिए ऐं हितां जे लोकल माण्हू या जेको हितां जो कंप्लेनेंट हो उन सां बि न थिए। त 70 मां काफ़ी त लाज़मी हितां जा लोकल ई आहिनि जिन वरितो आहे पंहिंजो डोमिसाइल। जिन 7 जी असां कई आहे स्क्रूटनी, कमिश्नर साहब असांखे जेको ख़तु लिखियो उन में मूं हिकिड़ी कमेटी ठाही हुई। उन में तक़रीबन तव्हां सॼे ज़िले जा ऑफिसर हुया। ADC 1 साहब हो, ADC 2 हुयो, AC सांगर हुयो, AC सांगर खे ADC 2 जी चार्ज आहे, AC सिंजोरो हुयो, AC टडो आदम हुयो। उन्हनि ॾाढी थारो इंक्वायरी करण खां पोइ जेको आहे सो उन्हनि मां 6 डोमिसाइल बदकिस्मती सां अहिड़ा आहिनि जेके कैंसिल थियणु खपनि। 7 मां 6। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप की वेबसाइट awamiawaz.pk।